नेवाः छगू समुदाय जक मखु, अनगिन्ति तजिलजि, नसात्वंसा, तिसावसः, मौलिक सभ्यतालिसें थःगु हे मौलिक भाय् दुगुपति छगू धुकू नं खः। उके मध्ये नसात्वंसाया नां वयेवं दकलय् न्हापा नां वइगु धइगु हे बजि खः। बजि नेवाःतय्गु ऐतिहासिकनिसें आःतक नं थःगु हे विधिकथं दय्का वयाच्वंगु मौलिकलिसें जीवन्त सभ्यता नं खः। झीगु नेवाः कला सभ्यताकथं बजि उगः व लुसि मदय्क मगाः। सिँयागु ग्वाराय् गुकिं प्वाकं म्हुयातःगुयात उगः धाइगु खःसा, उगु उगलय् छ्यायेगु कथं दय्का तइगुयात लुसि धकाः धाइगु खः। वा हयाः गुलिस्यां फया हे मखु ला, गुलिस्यां ला बांलाक याके माः धकाः मया मनिगु का, वा मनी का। वा मनीबलय् वा बच्छि बू, बच्छि मबू गय् जुइ मखु ला। थ्व खास चाहिँ थुलि तुक मनेमाः धइगु चाहिँ याइपिसं स्यू मखु ला। अले मनाः, अले भचा अथें तयारी छन्हु, निन्हु अथें तइ। अले लिपा वा भालुनाय् सीकल। झी कंछि भालुनाय्, चायागु भालुनाय् सी। व सी धुंकाः लिपा सतीसा भालुनाय् थ्याक्क तइ मखु ला। भति तापाःसा धकिचा छुं चिज प्वंकाः, अले उके प्वंकाः बी। अले थुके कम से कम निम्हय्सिनं ल्हुइ। थ्व उगः धाइ, थुइत लुसि धाइ। थ्व कुसाकुसि खास थज्याःगु मखु कि, थ्व चाहिँ प्वँ लाःगु दय्का तइ का। प्वँया बला दय्का तइ। थ्व थथे यानाः धइगुलिं थ्व छकःपिं क्वय् तयातइ मखु का। थ्व क्वय् तयातले थुके लाइगु जुयाः, थ्व च्वय् तयातइ थथे। अले माल ला व थथे ल्हुइबलय् व छथाय् जक लानाच्वनी मखु ला, मिले मजुइ धकाः थथे कुलाः। अले गुलि ल्हुइमाः व ल्हुइसिल, अले दी, अले भ्वाकः कयाः बजि तयाः दालाय् तइ। थुगु विधि न्हापांनिसें न्याना वयाच्वंगु जूसां नं ईकथं बजि ल्हुइगु तरिका नं पाना वने धुंकूगु दु। नयेत ला बजि थ्व ल्हुयाः नयेत ला झी न्याः स्वयाः नयेत यक्व स्वाद पाः। त्यानं त्यानं निसें दनाच्वनेमाः, दनेत नं थाकल, अले थ्व सनाः नं थ्व ल्हाः ल्हुयाः नं च्वनेमाल, अले थ्व ल्हाः फ्वंगाः यः का यक्व। चच्वतुलिया हि संग। अय्जूगुलिं थाकु का बहिली, अय्जुयाः बहिली सकसियां त्वःतल का। दसु जुल दनाः बहि ल्हुइगु। अले चान्हय् जुल ला छकः कौल बहि नकी। नये धुन ला अले मेम्हय्सिनं हिलाः, मेम्हय्सिनं ल्हुयाः, चान्हय् ल्हुयाच्वंपिन्त बहि नकी। अले व नके धुन ला वइ दना वइ, वइ सिधय्काः दना याः हानं मेम्हय्सित नकी। थ्व ल्हुइ ला पालंपाः ल्हुइ, थ्व जिनाः याये मखु का। अले व बहि ल्हुइगुलिं छम्हरी 25 फा अय् ल्हुइ का। व मगाःपिनि हानं न्हापां सिधःपिनि हानं वा मनाः लाःसां ल्हुइ हइ। लिपांगु इलय् वयाः बजि ल्हुइगु नं आधुनिकीकरण जुयाः थीथी मेसिन छ्यला हयाच्वंगु दु। नेवाःतय्सं बजियात थःगु छेँय् छ्यलेगु निंतिं या छुं नं कथंया भ्वय् वल धाःसा छ्यलेगु निंतिं तक तयेगु याइ धाःसा लिपांगु इलय् वयाः आधुनिकीकरणलिसें बजिया बजारीकरण तक जुयाच्वंगु खने दु। मियाछ्वय् याइपिं थन खास चाहिँ थन ला मदु, मेथाय् हुँ उखे बोर्डय् तिगुनय् धायेथाय्। अन च्वंपिन्सं अप्वः तिकिं बजि धकाः उखे च्वंपिन्सं बजि म्यू वइपिं अप्वः उखे दु। आः थन च्वं झी थन नयेत जक थःत माल, भ्वय्‌त माल, नयेत माल, छ्वयेत माल, थन च्वंपिं अय् जक ल्हुया जक याइ का। आः थ्व म्वाके संस्कृति म्वाके धकाः धाःसा थाकु, सापय् थाकु थ्व। 100 बहनी 10, 11 बजेनिसें ल्हुयाः कन्हय् खुन्हु न्हिच्छि ल्हूसां वा छम्हरी 30 फा सिबय् ल्हुइ फइ मखु। आः मेसिनं ल्हुइबलय् छम्हरी 30 फा 1 घण्टा ल्हुइ मखु। अय्‌जुयाः चाहिँ यक्व थाकु चिज जुयाः मनूतय्‌सं व थ्व ज्या, ल्हुइगु ज्या त्वःतूगु कारण हे व। स्वनिगः दुने व पिने च्वंगु वा हयाः स्वनिगलय् बजि ल्हुइगु खःसा उगु बजियात थीथी तौलय् प्वःचिनाः अथे बजारय् छ्वयेगु तक याना वयाच्वंगु खने दु। वा हयेगु, भक्तपुरं हयेगु, थः जाम ल्हुइत 3 घण्टा माः। ल्यूने प्याउपट्टि तयेगु, अले न्ह्यःने गनी, अले उकी तुं जुइ, न्यना तुं जुइ। थन वा फयाः हजुर। थन फयाः अन तयेगु वा। तयाः चाहिँ, थुकी चाहिँ प्याउपट्टि तयेगु, थुकी गना वइ, अन थुकी तयेगु वा। गुलि तक आः थ्व झीसं चेक याये वा। झीसं पुलाः स्वये वा। वा लिकयाः चाहिँ पुलाः स्वयेबलय् सी दइ। ल्हुइ चाहिँ बहि केस वइ यक्व सय्‌पट्टि न्हापा यो। आः थ्व झी चाहिँ आः मिसनं ल्हुइ जुल। आः केस ला अथे खः, अय्‌सां उलय् ल्हुइपट्टि तसकं सय्‌पट्टि। अन बुइ धुंकूपट्टि थन हया, थन मिसनय् थन पिले याः। थन याः। पिले याः। आः थन बहि जाः। आः थ्व बहि आः थयाः निकाः वा, बहि गाते। बहि गाते थयाः निकाः वा। व बराय् पास जुल। आः न्हापा दक्व थाय् नं थ्यं, आः थौंकन्हय् मबिया बेलायतय् वनी का। भलसा सलसा झीसं मखु, झीसं बराय् प्याकिङ छ्वयाः, प्याकिङ छ्वयाः चाहिँ इमिसं प्याक याः, इमिसं ल्ह्यइ का। बेलायतय् छुं आः तक रिजल्ट छुं हे मवःनि का। आः तक छुं हे मजूनि का। वनाच्वंगु दु, दां वयाच्वंगु दु, बियाच्वंगु दु। आः तक कम से कम गुलि वर्ष जुल धाःसा 10-15 वर्ष यंकूगु का। आः न्हापा ला मनू तयागु खः, आः थौंकन्हय् लकडाउन, आः मनू नं मरु, आः थःम्हं याः। बजिं नेवाः समाजय् तसकं हे भूमिका म्हिताच्वंगु दु। नेवाः परम्पराकथं छुं नं कथंया पुजा यायेमाल धाःसा बजि मदय्‌क हे मगाः। कथं अनुसार पुलांपिनिगु, झी आजुपिनिगु, अजिपिसं कनाथकूगु कथं धाःसा आः झी वा सय्‌केगु चाहिँ थ्व झी बुन्यः। गुलिसिनं चाहिँ थन 15 दँ वा मवःगुलिं कयाः लगाइ बुन्यः, अले धाःसा वा सय्‌केगु चाहिँ बुन्यः वय्‌काः तिनि वा सय्‌कू धकाः दइ। उया न्ह्यः चाहिँ छु धाःसा थन झी चाहिँ दकलय् अःपु तछ्व। उब्जनी जुइ तछ्व, तछ्व ह्वले, माने छ ह्वला बी, माने जे वा पीबलय् यक्व दुःख सी माल, लः माल, अथें, तछ्व पीत छुं नं माः, अथें उकी छुं केला, उकी मरु नयेगु, अथें यायेगु, माने दु, अले उकी दकलय् चाहिँ, माने आः झी न्हापा न्हापा ला झी टाइफाइड जुइपिं, इपिन्त नं माने धाःसा व हे तछ्वया छुं हे दाय्‌का त्वंकेगु खः। तान्त्रिक विधि कथं याइगु विभिन्न पुजाआजा, जात्रा, पर्व दक्वलय् नं छु धाःसा बजि चाहिँ मदय्‌कं मगाः। जस्तै चाहिँ नित्य पुजा यायेगु धाल, नित्य पुजा यायेबलय् छु धाःसा निबजि धकाः तयेमाः, पुजालय् निबजि धकाः तये। अले निबजि व अले समय बजि धइगु छुट्टै पाः का। निबजि धइगु चाहिँ हिंसा मरुपिन्त, जस्तै नांद्यः, माद्यः, मखु ला, इमित चाहिँ, माने उकी घ्यः कस्ति तयाः बजि तल का, व निबजि जुल। अले आः समय बजि धइगु, आः उकी झीगु नेवाः संस्कृति कथं, मखु ला, वहः माल, भुति माल, न्या माल, ला माल, मखु ला, स्याःबजि माल। न्हापा मल्लकालया अप्वः अभिलेखय् चाहिँ बजित फल्के धकाः धाइ का। फल्के धइगु, फल माने नये हो, झी फल, झीत फाइदा बियु कथं यो चाहिँ असिनं फल्के धकाः धाइगु, अले स्याःबजित से फल्के धाइगु। अले आः बजि नं विभिन्न माने नां दु, जस्तै आः न्हापा वलबजि धाइ, वलबा पिथाय्, उइ नां वलबजि धाइ। आः उथें तुं अले छु धाःसा आः मचापु ब्यंकीबलय् नं आः व छ्वये माल, मखु ला, उथें तुं आः झी हरेक अछिना याःबलय् बजि चाहिँ मदय्कं म्वाः। जस्तै आः जिं छगू थ्व आः लुइकू 876, मल्लकालीन नेपाल सम्बत 876 यु, 254 वर्ष दत। थुकी नं छु च्वयातःगु दु धाःसा, सिया बजि समय ज्वलन सहित फँ 1 बजि धौली वालाव दान बिये माल। धौली दान बिये धाः, धौलीत न्हापा धलि धाइ। थुकी चाहिँ थन धाः तक त छंबलय् चाहिँ बजि धकाः वल का, हला। मल्लकालय् नं बजि सिगु शब्द वये धुंकल का। वये न्ह्यः मल्लकालय् नं छु धाःसा पूर्व मल्लकाल, मध्यकाल, उत्तर मध्यकाल, उत्तर मध्यकाल थ्यंबलय् बजि धइगु चाहिँ माने खंगु बजि शब्द चाहिँ प्रयोग जुइ धुंकल का। वये न्ह्यः चाहिँ अप्वः फल्के फल्के धकाः जुयाच्वंगु दु का। थुगु कथं स्वयेबलय् बजि नेवाःतय्गु मौलिक नसा जक जूसां नं लिपांगु इलय् वयाः राष्ट्रिय लिसें अन्तर्राष्ट्रिय रूपं बजाः काये धुंकूगु खने दु। नेपालय् ल्हुइगु बजि थीथी देशय् आयात जुयाच्वंगु धइगु थ्व छगू तसकं हे लसताया खँ नं खः। अथे नेवाः समाजं बजियात च्वख्वया रूपं कायेगु तक याःगु खने दु। अथे जू हे जुइ थीथी पुजापाठ यायेबलय् बजि छ्यला वयाच्वंगु खः। झीगु पुर्खां न्हापा बजि ल्हुइगु गु विधि खः, उगु विधियात लिपांगु इलय् वयाः झीसं संरक्षण याना वनेमाःगु खने दु। आधुनिक युग कथं पुलांगु ल्वःमंका वन धाःसा छन्हु झीसं झीगु म्हसीका व झीगु सभ्यता मालाच्वने मालीगु दिं मवइ धकाः तक धाये मफु।